पिए के शौक नहीं, तोला देखथंव लटेर लटेर के। मुन्नी अउ शीला बदनाम होगे, ए दारू खातिर, ए दारू खातिर। बइठे हवस गुमसुम, अउ तैं जावत नहीं हस स्कूल। तैं इहाँ बइठे हस भाई, मैं तोला आरा पारा गली में ढूंढ रहा हूँ। कइसे? तोर दाई ददा मन तोला नंगते मारे, स्कूल नइ जावत हस। स्कूल जाके भैया, अब अपन माँ बाप के नाम रोशन कर दे, ठीक है? अब मैं तोर से बैठ के बात करहूँ। ए भाई, देख, ए हेमलेट ला तो करा ना, ए हेमलेट ला पहनबे अउ स्कूल जाबे, ठीक है? अब अपन माँ बाप के बने रोशन करबे। दारू वारू झन पीबे, दारू पीना गलत बात है, ठीक है? देख मैं दारू नहीं पीता, एकदम सादा, बिल्कुल प्यार। चल ठीक है? अच्छा। मैं अपन मामा घर जा रहा हूँ, अब ख्याल रखबे, ठीक है? चल। पीने को पैसा देना, अबे देना, दारू पीने को पैसा। अरे यार, लेके चलना चाहिए ना, एकरे साथे कतो दारू पिए कर, तब नशा रही, तब लेके, ठीक है? लागत है मामा घर आ गया हूँ। हाँ, चलना चाहिए। दारू पीने को पैसा देव ना, अजी देव ना। दारू पीने को पैसा देव ना। अरे यार, देख के चलना चाहिए ना। चप्पल कहाँ? अपना चप्पल। मामा घर आ गया मैं। अरे, पता से नहीं चला इसका, मामा घर आ गया। अरे मामा। हाँ। अरे मामा, बाप बड़ा दो मामा। बाप रे मामा भांचा के नत्ता वाले। साले नशा म अतिक धुत हो गेस। साले अपन बाप ला मामा कहाथस। अपन बाप ला नइ चिन्हे हस। हाँ? सॉरी, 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 गलती हो गई। तैं मोर गर्लफ्रेंड जैसा। बे, कुछ बोलथस। अब ये तो का हुलिया बना हस रे? काकर छाया पहिन के आ गेस रे? अरे, लगत हे, अरे, ये तो आजकल के लेटेस्ट फैशन हे का? तोला नहीं मालूम का? क्या? अबे, कैसे कच्चा दिखत रे? वो ड्रेस का बे? लगा, का हुआ? इमरजेंसी में ये निपट गया। बड़ा हल्का लगे इसका। अबे, साले होश में नहीं है। ए, ये का बोलथस तैं? होश में? तो होश में रह के बात करना चाहिए ना। बोल दो ना बाबू, तो दारू मत पिएगा क्या? काबर अतिक पीथस? लिमिट में पीना चाहिए ना तोला, लिमिट में। अब मैं कहूँ तो छोड़ दो मेरे। अरे चुप। चुप है। होश में नहीं है और कुछ भी बोल सकते हैं। अरे होश में रह के बात करना चाहिए ना। बोल दो ना बाबू, दारू लिमिट में पीना चाहिए, लिमिट में। थोड़ा ज्यादा नशा हो गया, थोड़ा आराम से। साले दारू तैं पिए हस और नशा मोला होही रे। बाबू, तोर से एक सवाल है, एक सवाल। का सवाल है? पूछ, पूछ। त का मैं तोर से डरथों? वाह। अच्छा। बाबू, तो ये बता, पहले कुकरी आइस कि अंडा? आइस रे अंडा। गलत जवाब, गलत जवाब। कैसे रे? मैं बतावत हूँ, पहली कुकरी आइस कि अंडा। हाँ, अउ तहूँ सुनो, पहले कुकरी आइस कि अंडा। हाँ, मैं बता दूँ, पहली आइस दारू, फिर चखना, फिर अंडा, फिर कुकरी, समझे बुढ़ऊ? भक्कल हल्ला। कहाँ है रे? कैसे बताओ ना रे? दारू पिएस ना, आज तो नशा उतार। प्यास मारिस रे। बाबू तैं? भुला गे साले, गजनी कहीं के। चल बे। अभी ये देखेव ना, ये झोलटू राम अपन बाप के साथ कैसे बर्ताव करत रिहिसे। तो मैं यही कहूँ संगवारी हो कि बाप ला बाप जैसे इज्जत दो अउ बड़े ला बड़े जैसे। अउ लोगन मन यही कहिथे कि शराब फैक्ट्री ला बंद करो। मैं कहिथों, शराब ला अपन आप ले दूर रखो। मैं एक बात बोलना चाहत हूँ, अगर हर एक इंसान ये ठान ली कि मैं आज ले दारू नहीं पियों, तो मैं दावा के साथ कहत हूँ कि काली ले वो दारू फैक्ट्री ला बंद होए लगही। बस अइसना कहना चाहूँ। अउ हाँ, हमर वीडियो आप मन ला पसंद आइस होही त लाइक करहू, कमेंट करहू, शेयर करहू अउ सब्सक्राइब के साथ साथ घंटा ला भी दबाहू, ताकि आप मन ला हमर वीडियो मिले सबले पहली अउ आपेच मन देखो। बस अइसना हम मया दुलार बनाए रखो। जय जोहार।